ए बतावंव, कल नानचक पिलवा बिच्छी कोन कोन देखे हव संगवारी हो, बताहू। एकदम मैं हा पहली बार अपन जिंदगी में देखे हवं, लइका मन ह के पैर में चपका के मर गे, तेखर सेती असन आपो मन ला मैं हा देखा रहे। ए अपनेच बड़ रहिस हे संगवारी मन हा आगे ने दे पैरा में। अउ चलो अब मैं हा एमा छिड़कत हवं नमक ला, तहाँ फेर 2 दिन के बाद तहाँ फेर देखबो हमन संगवारी हो का रिजल्ट हे। एक नंबर दिखत हवय। एला ना, मतलब तोड़ के रख देबे तबो ए हा नइ मुरझावय जल्दी। एला रखहू ना त सुबह तक के मस्त ए हा अइसने रहे रही। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, शाम हो गे हे। आगी अन्ना करके मैं हा आए रहेंव बाड़ी तरफ। मैं हा ना सुने रहे, ओ दिन हमन हा तोड़े रहेन संगवारी हो पिहरी, त अचानक से याद आइस हवय कि पहली हमन हा बातचीत ऐसे करन ना, तो कोई मोला बताए रहिन हे कि पैरा सड़े वाले रथे ना, ओमा नमक ला छींचबे, त नमक ला छींचबे ना, त अउ पिहरी फूटथे, ऐसे कहिके। तेखर सेती मैं ना ट्राई करे बर लेगत हंव संगवारी हो। ए दे नमक धर के लेगत हंव, अउ हमर पैरा म छींचहूँ ओला। पैरा सड़े हवय, पानी गिरे हवय ना, त पैरा पूरा सड़े हवय, ओमा छींच के देखहूँ संगवारी हो। ओखर बाद तहाँ फेर पता चलही कि पिहरी फूटथे कि नइ फूटे। कइसे? आय? आबे? अउ पिहरी अउ होही त अउ तोड़बो, अउ नइ होही त एला तो मैं ह डाले बर लेगते हवं नमक ला। त संगवारी हो, कोन कोन ऐसे ट्राई करके देखे हवा नमक ला, नमक छिड़क के पिहरी उगाए हव कोन कोन, बताहू संगवारी हो। त ए दे मैं ह पहुँच गेंव। अउ ए देख तो, ए दे कतना सारा पंग गिरे हे कोकड़ा के। एला देखत हव, ए पीछे म अटक गे हे, देख सकत हव संगवारी हो। ए देख सकत हव संगवारी हो, ए दे पीछे म हवय बांस के पेड़, ओमा रात के इतना सारा कोकड़ा बैठथे नहीं, शाम के बहुत सारा कोकड़े कोकड़ा बैठथे, ओखर पंख पूरा गिरे हे। अउ ओमे हमन ह लगाए रहेन ना, ओ रेता दिखत होही आप मन ला, वहाँ पास हमन ह लगाए रहेन, बरबट्टी लगाए रहेन संगवारी हो, ओ तो पूरा कचड़ा म तोपा गे हवय, साफ नहीं करे हन त, काबर के ओ समय तबियत भी खराब हो गे रहिस, सब एती तेती रहिन हे, त साफ नहीं करेन हमन ह संगवारी हो, त पूरा कचरा हो गे हे। अउ उही म के थोड़ा से बरबट्टी मैं ह तोड़े रहेंव, त ओमे पूरा मतलब सफेदे सफेद पूरा पंख टूट टूट के गिरे हवय संगवारी हो। इतना सारा हे नहीं, बहुत सारा हे। त अब हमन ह आगे ने दे पैरा में, अउ चलो अब मैं ह एमा छिड़कत हवं नमक ला, तहाँ फेर 2 दिन के बाद तहाँ फेर देखबो हमन संगवारी हो का रिजल्ट हे। एला डाले से का सही म पिहरी उगथे कि नहीं उगे, है ना? छिड़च दंव नमक ला। ए, कई झन मोला बोले रहिन हवय ना, बहुत झन के मुंह से सुने रहेंव, नमक ला छींचबे त पिहरी फूटथे, बहुत पिहरी फूटथे, ऐसे कहिके। त आज ट्राई करके देखत हव मैं ह, फूटही पिहरी के नहीं फूटे। त फेर अगर पिहरी फूट जही ना, पिहरी उग जही नमक ला डाले से, त हर साल इसने करबो, ठीक हे। त ये देखा संगवारी हो, हमर खेत तरफ के नजारा कतना अच्छा दिखत हवय। धान ह, नमक तो मैं ह छिड़क देवे दे हमर पैरा म। अब 2 दिन के बाद रिजल्ट पता चल जही, पिहरी उगथे कि नहीं उगे। त ये दे ए तरफ आए हन, त आपो मन ह देखा संगवारी हो, खेत के नजारा ला, धान कतना अच्छा दिखत हवय, बहुत सुंदर हे। बड़े बड़े हो गे हे धान के बाली, अभी आए के शुरू नहीं होए ना। पूरा हमर आसपास के नजारा देखा आप मन ह, गांव के माहौल ह बहुत अच्छा लगथे संगवारी हो। गांव के बाते निराला हे, बहुत ही अच्छा। ए ददा दुखर सीताफल, उहू मन सीताफल लगात रहे का? हमरा चुरा के लगाए लगत हे। अरे, ओ दिन तो आ रहे त मिलेच नहीं रहिस हे। ए ददा, तोड़ डरे हवय बेंदरा नहीं, आदमी मन ह। संगवारी हो, हमर ना, मतलब, सीताफल उहाँ जात ले रहिस हवय पहिली, त पेड़ मन ह ना अब बूढ़ा हो गे रहिन हे, नइ फल देवत रहिन हे, त ओला ना, मतलब, काटे हमन, काट के अउ दूसरा लगाए हमन पेड़। तोड़ डले हैं बहुत। तोड़ डले हवय पूरा, ये देख सकत हो, पूरा पेड़ भी ये दे मुरझा गे हवय, चोरा के लेगे हे। त हर साल हमर सीताफल ला चोरा के लेगे जथे, हमला खाएच ला नइ मिले। इही में सबसे ज्यादा फरत रहिस हे, है ना? इही में सबसे ज्यादा सीताफल होवत रहिस हे। अतना बड़े-बड़े सीताफल हमन ह खुद टोकरी-टोकरी तोड़ के लेगत रहिन। अब नान-नान हवय इधर के, कइसे ज्यादा बड़े-बड़े नइ होय मेर के ह। ओ दिन बल्कि ओ मेर मिल गे रहिस हवय मस्त। पूरा फरे हे। आय? हो जाही। हाँ, मगर अभी छोटे-छोटे, ओ दसेला कावत ले हो जाए लगत हे। ए दे, हाँ, ए दे। हाँ, बढ़िया। ए ददा, देख तो, हमन तो पीछे तरफ लाग देखबे नइ करेन, ओ ऊपर म ऊ हवय। हाँ। सड़ गे मगर, पूरा नमक ला उही डहर छिड़क डरे, ऊ डहर करना रहिस हे। ए, आन दिन करबो। बना दे, बना दे मोर। एक ठा काय बनही, एके ठा बस तो हवय। ए हा। सब सड़ गे। सरहा पैरा म होथे लगथे। अउ गरजथे त होथे अइसे कहिके कतको झन बोले, मगर गरजथे त नइ फूटे भई, ये दे पानी गिरे हे, कहाँ गरजे हवय? कतका कन पिहरी ये दे निकल गे ना हे। देख, एमा का फरही रे एमा? एमा, ए हा हमर तुमा के नार ए। तुमा के नार देख सकत हव, पूरा ये दे कीड़ा ह, ए खा दे हवय। मस्त होए हवय। पिछले साल में ना हमन ह कद्दू लगाए रहेन, कद्दू अच्छा होए रहिस, में नाली हे, नाली गिर जबे। भात ला कोन रांधही? आगी अन्न करके आए हंव। देखव संगवारी हो, मैं बनात हंव, मोला चिंता नहीं, मोर से ज्यादा एला चिंता खाना बनाए के। अरे खाना वाना बात हे का जोर से? खाना वाना बनाबे तबे त खाबो। अब इधर ते यहाँ का घास फूस ला टोरे ल धर ले। घास फूस नहीं टोरत हंव, एला देखे हंव, ए देखा संगवारी हो, एला मैं देखे हंव ना, त हमर बचपन के याद आ गिस हवय। हमन बचपन म ना एला बहुत तोड़ तोड़ के खेलत रहेन, बहुत। कहाँ बचपन ला लाड रहे? देखा, कैसे बचपन ला नहीं लावे? ए देखा संगवारी हो, ए का चीज ए, कमेंट करके बताहू, एला कोन कोन खेले हव आपो मन ह। कुछ काम आत होही तबो बताहू संगवारी हो, काबर के ये का एकदम फूल टाइप के दिखत, मस्त दिखत। फूले कस तो दिखत हे, क्या मस्त दिखत हे। एल तोड़। धान फरथे ना, तेकर बाली ह रहिथे नी। हाँ। वैसने एकदम। ए पास से देखा, पास से देखा। सुंदर हे। एक नंबर दिखत हवय। एला ना, मतलब तोड़ के रख देबे, तबो ए ह नहीं मुरझावय जल्दी। एला रखहू ना, त सुबह तक के मस्त ए ह इसने रहे रही। अच्छा लगथे। हमन ह इतना के बहुत खेलन ए मन ला। त संगवारी हो, हमन ह अतका मेहनत करके, सब झन मर मर के, कतका मेहनत करके हमन बारी ल पूरा साफ करे रहेन संगवारी हो, पूरा बन ह बच गे। कै बार मारे हस? मर मर के कहे हस, कै बार मार के दी? ओसने बोलथें भाई, लैंग्वेज ए। ए दे, नंदी बन गे हे। ट्रैक्टर के हे, पैर धोलव का ही। ए, बतावा, कल नानचक पिलवा बिच्छी कोन कोन देखे हव संगवारी हो, बताहू। एकदम मैं हा पहली बार अपन जिंदगी में देखे हव। लइका मन ह के पैर में चपका के मर गे, तेखर सेती असन आपो मन ला मैं हा देखा रहे। ए, अतनेच बड़ रहिस हे संगवारी हो, हमर टंकी मेरा ना बिच्छी हमन ह कल जुहर देखे हन, एकदम मैं ह ना ओला कनकट्टा ए कहत रहे हूँ। जाने? कनकट्टा नो हे, लइका मन कनकट्टा के खेलत रहिन बिच्छी सन। हाँ। अउ बार बार बिच्छी किहिस, तब जाके देखे हूँ, जाके। ए देखिस हे जाके, तब जाने हरे वो बिच्छू के एकदम अउ ओतना छोटे बिच्छी हमन ह पहली बार देखे हन, नहीं देखे रहेन भाई। अतका नींदे हस। ए, लाल भाजी लगा रहे। ए, हमन ह ना सब चीज ह पूरा, जतना सब्जी उब्जी लगा रहेन, सब मर गे हवय। बस ना ओ ए हर हवय, ए, राहेर लगाए हवन। हाँ। ए, इहाँ कमर अतना अतना ऊंच हो गे हवय, एक्का दुक्का बचे उहू ह, मगर बहुत अच्छा पेड़ आए हे। त संगवारी हो, मैं ह अपन सब्जी के इंतजाम करके तो आ गे हूँ, नमक छिड़क के आ गे हवं। अब पिहरी ओमा उपजत हे के, मतलब पैदा होवत हे कि नहीं, ओला तो बाद म देखबो, 2 दिन के बाद हमन देखबो। 2 दिन बाद के सब्जी के हमन इंतजाम करके आ गेन। अब जावत हवं मैं ह संगवारी हो घर, आगी न करे हवं, अब जाहूँ, ओखर बाद मैं ह सुधारहूँ सब्जी, खाना वाना बनाहूँ। त जय जोहार संगवारी हो, मिलथन हमन ह अगला वीडियो म।